जब तक रह सेटिंग ऐसे जुगाड़ करी जात। अच्छा, अच्छा। का भाई साहब? हैं? हाँ, ऊने हमें फोन लगाओ, कने घरे को नहीं, आ जाओ। तो हम पहुंच गए, हम पहुंचे सो ऊके भज्जन ने इतनी मार मारी हमें। हाँ। सो राती बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। राती बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। राजन भाई साहब, हम बहुत बुरा बित गए यार, कुंड का जुगाड़ के चक्कर में। ये स्वभाव कि राती बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। राती बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। हाँ राजा। पतो न कैसो कैसो मारो। कैसो कैसो मारो? चार जनन ने पकड़ के मोको मूंगफली सी फोरी। ओ, ओ, चार जनन ने पकड़ के मोको मूंगफली सी फोरी। और एक भज्जा लाल सहरिया तो विदाई गीत भैया, वही के गम खा जा। हम कुट गए यार, बहुत बुरा है भाई साहब। लाते घूंसा गले दनादन, लाते घूंसा गले दनादन, हालत बिगड़ी मोरी। मोरी मुन्ना दे उतार। मुन्ना काय उतार दे? उगारो करके मारो हमें। के मोरी मुन्ना दे उतार, ऊके भैयन ने दई मार। रात बित गए हम तो यार, ऊके भैयन ने दई मार। रामदेवी। और सुनो कैसो कैसो मारो। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। ओ, ओ, ओ। ये सही बनेगा तुम्हारे। ये सही है बना मुर्गा। तुम बन के बताओ। तुम्हें कूटूंगा हमें। अधनंगो करके आंगन में मुर्गा बना के मारो। मारा पधारो। रात के बज गए भैया 4। बिल्कुल कौन सा ब्रह्म मुहूर्त तक मारो, हमारी प्रभात फेरी सी खड़ी होत है। जो तो जब हम नहीं आ जाए, पता चले जी। रात के बज गए भैया 4, ऊके भैया ने दई। रात के बज गए हम तो यार, ऊके भैया ने दई मार। रामदेवी, जब हम उते कुट रहे ते सो हमने मोहल्ला कन को बचाबे नहीं बुला पाओ। काहे नहीं बुलाओ? ईसे नहीं बुलाओ। इज्जत की खातिर हमने उते आ नहीं के पाई। अब बताओ, अगर उते हम कोऊ बुलाओ तो हमारी इज्जत खराब नहीं हो जाती? हो, आदमी जंग दे के जैसे राजा कुट रहे। हमने बिल्कुल हल्ला ही नहीं करो, कुटत रहे यार। हमने कुट लो। अच्छा। इज्जत की खातिर हमने उते आ नहीं के पाई। और रगड़ रगड़ के मारो मोको, रगड़ रगड़ के मारो मोको, फट गई भैया, फट गई भैया, फट गई भैया, फट गई। हाँ, फट गई। भैया पट गई सेठ हमाई, मोरे झरे मूड़ के बाल। जा कहो, कछु नहीं पटो, सेठ ही पटी। पेंट पट गओ तो। के मोरे झरे मूड़ के बार, ऊके भैया ने दई मार। रात बीत गए हम तो यार, ऊके भैया ने दई मार। हम विदे गबे हैं, ऊने जैसे हमें फोन करो, "हेलो जानू।" हमने, "हाँ।" बोली, "आ जाओ घरे, कोऊ नइया।" और जैसे ही हम गए, सो जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। जैसे ही हमने कुंडी बजाई, ऊने खोले किबारे। फिर पाछे से आ गए मुचंडा, ऊके पछाई ऊके भैया ठाड़े थे। पाछे से आ गए मुचंडा, जब हम भए उघारे। उघारे काहे थे? गर्मी लग रही थी, हमने इतना सेंट उतार के टांग दई। अच्छा। और जैसे टांगी उन्होंने पकड़ के लाए। हाँ। वैसे हम कमजोर नहीं हैं। तो मने जानी जानी कि हम में ताकत नहीं है। तुम तो वैसे ही दिखा रहे, तुम अरे वाह। अबे हमारे क्या भाई साहब जानत कि हम में कितनी ताकत है, हाँ। कितनी हमारी खुराक है। अच्छा। अरे वो, परो नरो हम चना बेचबे गए थे मंडी चार बोरा। हाँ। उते से आड़त पे से हमने पैसा ले। हाँ। चले आ रहे थे। तो चार मुचंडा मिल गए गेल में, ले आए में, ऐसे मुचंडा। ऐसो शरीर मिल गए हमें चार मुचंडा। हम तो कहले, "ए, हमने का है? कहने पैसा दो। हमने की लो। देखो। हमने पैसा दे दए। ये कहने सेंट उतार, हमने इज्जत से बोलियो। उतार नहीं, जाके उतारो जू। तो हमने कहने उतारो जू। जू। कहने पैंट उतार, हमने इज्जत से। हाँ, कहने उतारो। पैंट उतार दओ। फिर उन्होंने हमारे एक गाल में तमाचा दओ, ई में दओ, पटाक, पटाक। चार पांच जनन ने दे घुटी, मोह फसूकर फेंकत रहो, लेकिन हमें कुछ नहीं भओ। ओहो, अच्छा। अरे वो, हमें कोई कम ताकत है। उन्होंने हमें दई घुटी, हम आड़े हो गए, घूंटे थुल गए, लेकिन हमें कुछ नहीं भओ। आहा। अब देखो, अब असली बात, तुम्हें भी गर्व हो जाए हम पे, हमने है ताकत। तुम्हें गर्व हो जाए, गर्व। नहीं हो सकत। अरे तुम्हें गर्व हो जाए। नहीं हो सकत। जय सिंह राजा में है ताकत। आहा, देख तो लो। तुमन वालन भी क्यों के है? तुम में नहीं है ताकत। अरे सुनो, अब हमने का करो? का करो? चार मुचंडन ने हमें इतनो ज्यादा मारो, जब फिर हमारा भीतर बहुत जगो। कबे जगो? जब उनने हमें उठा के फेंको, हम 10 फुट दूर गिरे, हमने उठ के, हाँ। हमने उठ के, हाँ। हमने उठ के जब दई गदबद। हाँ। हम 6 किलोमीटर तक तो लौट के नहीं रहे कि कौन आ रहा है, कौन देख लो इनकी बहादुरी, दम देख लो ताकत। हाँ, और ऐसे हम जो मास्क छुड़ा ले, जो मास्क छुड़ा ले आए। लेकिन उनने हमारा कर कुछ नहीं पाओ। अच्छा। गिरे और उठे तो छुल छुल जात, कूद कूद कर याद गया हो। हाँ। 21 रुपया की लड़की की दादी की ओर से बहुत बहुत।